सच बोले से दिल साफ रहेला आ नीक काम करे से मन साफ रहेला। आ मेहनत करे से दिमाग साफ रहेला। अच्छाई होके चाहे बुराई, झूठ होके चाहे सच, सब कुछ घूम फिर के रास्ता खोज के अपने लगे आवेला। इंसान के कमजोरी हो। लोग जब केहू के पसंद करेला तो ओकर बुराई ना देखाला, आ जब नफरत करेला तो अच्छाई भूल जाला। भीड़ के गलत चाल में चले से अच्छा बा अकेले सही राह पर चलल जाए। दुनिया में नीक आदमी के जरूरत बहुत बा, बाकी मिलेल बहुत कम। जैसन सोचबा वैसन लोग तोहरे लगे खींचल हन। हाँ जी, अच्छा सोचबा तो अच्छा मिली, ये प्रकृति के नियम हो। अच्छी किताब आ अच्छा लोग तुरंत समझ में ना आवन, उनके पढ़े के पड़ेला और समझे के लिए समय देवे के पड़ेला। अच्छा के साथ अच्छा बनल ठीक बा, बाकी बुरा के साथ बुरा बनल ठीक ना। हीरा से हीरा तरासल जाला, बाकी कीचड़ से कीचड़ कबो साफ ना होला। अच्छा दिन बैठे बैठे ना आवेला, बुरा दिन से लड़ के कमावल जाला। अच्छा समय अच्छा इंसान ना बना सके, बाकी अच्छा इंसान अच्छा समय ला सकेला।